न तो साले सरसों लसराई नु तो बाबूजी और मरी हैं। धीरे धीरे चल। रे मोटकाते तो भैंस खातिर चलते रही। देख देख सर चल रे चल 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 बुझले हम जन्ने की बढ़िया लड़का मौसा रे बाप रे बाप। अरे का भइले रोत काहे बाटे मंगरुआ मरलक ह। मंगरुआ मरला सा हाँ हे भगवान बताव एगो तो ऐसा ही है 1.5 लीवर के बाटे साला 302 कराई का हमरे के हे भगवान ठीक है मुखिया जालो जालो बताओ हो आय बाबू आय तो मौसी रे काय कटल तते ओइसे रोल जाला तो कैसे रोल जाला बाग माई बाबू के याद कर माई बाबू तो मौसी कटल त बहुत प्रेम बका मौसी से हाँ आय तब काहे मरला से तोरा के हे भगवान बड़ा मार मरलक ह। काहे रे अरे साला मौसी खाली करते रे मारब लपर से ठीक हो जे बदमाश कहीं अरे मौसी सुन ना रे अरे बतिया तो बताओ काहे मरला सा गुली का खेत में मंगरुआ मरलक ह। तो हम जानते बानी कि मरला सा अच्छा ही बताओ बाबू आय तू बतावा जवान होके जाता तार मूछ जाम गइल है दोनों ओरी फारा है से टाइट कइले बाड़ा आ पिटा के आ जाता त लाज नहीं खेला गत तनिको पदैबो कइलक ह मरबो कइलक ह। त खेलले ह तब नु आय बताओ तोरा लेखा लड़का के मार देलस कहीं कुछ हो जाई तो हम जेल में जैतुन आवत है सर तो हम बतावत नहीं अरे तू पिटवा दे वाले बार अरे पिटवा दे बता मार दे देख देख तो लागत कि आ गई आई बा हां शिकायत करैता हाँ ओके बहुत बताए आय हाँ ठीक नु हाँ। आ सुना आ कबो मौसी कह के मत रही है मौसी ठीक रे मौसी फिर मौसी मार ला बड़ा मार मरलक ह। हां ठीक बा सुना आवत है तो हम ओकरे के बतावत हाँ, ठीक नु हाँ। के को अरे तोहरे तो देख तो बाबूजी क्या करता रे अरे मुखिया चाचा तक पूरा खिसियाल हमन किसेल बड़े हां ये सब देख नहीं मत से का बाबू का हम कहीं मैंने बताओ लो तो हमरा देख ले लो अरे रे ए बवलिया है सुन चले झांकत है बुलावा तारो जो सरो जो आवे तनी चाचा आवे तनी अरे कहाँ बा मंगरुआ ऊ तो होने बाटे ओने बा हां बुलाओ ओकरा के बुलाओ ठीक बा बुलावा तनी ये करता लोग जल्दी बुलाओ ओकरा के कुत्ता कहीं का ही जाता से खेले या झगड़ा करता से हमारा फांसी लग जाता जाए तो चुप रह। मौसी रे फिर पहले बन मौसी मत करी है अल्लाह लागो त फंसा देहलक एकरा के मारे के ना चाहतला साला लेके पिटौर बा का करी का बोली तोरा के मुखिया चाचा बुलावा तारे बड़ा खिसियाल बारो हमरा की हां का बोलो